रघुपुर के चैनल इंग्लिश कॉमेडी जो उनकी हमनी के यंग बा में के लोग सब कोई सदस्य बा। यहाँ के मुरारी बाबा बानी, यहाँ के संजीत मुखिया जी बानी, हम मनोज कुमार ओझा, जितेंद्र मास्टर साहब आई रहो आई। ये सब के तरफ से ये कॉमेडी देखे वाला दर्शक लोग के प्रणाम बा, नमस्कार बा। छोट बच्चा बा ओकर सुख प्यार दियाई। हमनी के यहाँ बैठल बानी। आई पूजा के आयोजन कल गल बा रघुपुर पूजा समिति की ओर से दुर्गा जी के पूजा होता। तो हमनी के चाहत है कि पूजा जो 9 दिन के होखला 9 रूप में दुर्गा के होला। तो हमनी के चाहत है कि मुरारी बाबा कुछ के बारे में 9 रूप के बारे में कुछ जानकारी देश की कब कौना दिन के कौन माई के पूजा होला का बाबा। जी जी, तो हम चाहते हैं कि लोग कुछ बताएं। जी बताएंगे। पहले तो मास्टर साहब से भी हमनी के कुछ सुन लिया। जे वासे के बीच के बगल में बड़ा लमहर विद्वान पंडित जी बारन, जानकार बारन, बेचारे नियमित बारन, बड़ा संतोखी ब्राह्मण बारन। यहाँ के संजीत मुखिया जी बानी। मुखिया जी रहुआ अपना पूजा के बारे में कुछ बताई। पूजा बहुत सुंदर से हो रहा बा, खूब बढ़िया से सब व्यवस्था बा, वहीं से कुछ कमी नहीं। हाँ, मतलब ढंग से पूजा होता। खूब हमनी के जाने के चाहते है कि 9 दिन में 9 माई के पूजा होला। तो कैसे होखला, पहला दिन कौन माई के पूजल जाला, दूसरा दिन कौन माई के पूजल जाला, तनी ये बारे में रुआ बताई। बाबा बताई हैं। प्रथम दिन जब शैल पुत्री के होला। हाँ। द्वितीय दिन द्वितीय दिन ब्रह्मचारिणी के। तृतीय दिन चंद्रघंटा के। चतुर्थ दिन कुष्मांडा के। पंचम दिन स्कंद माता के। सप्तम दिन कालरात्रि के। अच्छा। अष्टम दिन महागौरी के। नवम सिद्धि दात्री के पूजन होता है। बाबा जी, तब रउआ पूजा करिले तो कुछ फीसो ले कि फ्री में करिले, फ्री सेवा रहला। जी, अभी तो कोनो अथी नहीं खे। अभी तो माई के शरण में है, तो अभी कोनो अथी नहीं खे। हाँ, मतलब कि बाबा के कोई डिमांड नहीं थे। श्रद्धा से जे कुछ दे दियाला वही पर संतोष कर जालन बाबा। आ गांव के लोग इनकर बहुत कदर करले, अभी इज्जत करले। वही भूसी टोला के लोग वही ना बोलल कदरे में। सम्मानित होला, यहाँ सम्मानित मिलला। तो बाबा जे बारन से ऑनलाइन उपलब्ध बारन है। कोई भाई लोग जे चाहता पूजा पाठ करावेला, कुछ जानकारी ले वाला, तो बाबा के मोबाइल नंबर बा, उसे संपर्क करके भी काम हो सकता। युवा लोगन भी अगर चाहत है आसपास में देखे वाला कोई अगर भाई बा मुरारी बाबा से कुछ करे के चाहता, पाठ करावे के चाहता, पूजा पाठ करावे के चाहता, तो संपर्क कर सकता का बाबा। जी जी, होकर तो काम हो जाए, चाहे वो गरीब होके चाहे जी अमीर होके, सबे के काम हो जाए। जौन भी बा सब हो जाए। तब रउआ कन्या पूजन बाबा होखला एगो। जी, कौना दिन होला? वो 9वीं के दिन होला। तो भाई दर्शक लोगन हमनी के जन प्रोग्राम करत हई हवा, इस सादा सादी प्रोग्राम बाकी कुछ होइबो करी रघुपुर में। एकदम भंडारा हुई भगवान देवी जी के। 9वीं के भी कुंवारी खियावल जाई, प्रसाद के अच्छा से वितरण हुई। 10वीं के दिन खूब बढ़िया भंडारा हुई, सब व्यवस्था बा बढ़िया से भसान हुई। अच्छा, सांस्कृतिक कार्यक्रम में कुछ सांस्कृतिक कार्यक्रम राते भी भल। यहाँ तस्मय भी बनला। हाँ जी, तो 9वीं के तस्मय बनी। हाँ, आवला जे भी श्रद्धालु आई तो खाई, और बाद में 9 बेटी के बनावल जाला, लड़की के 9 कन्या के खिलावल जाला। कहीं में एगो भैरवनाथ भी रहलन। ओकरा बाद में जे गांव के भी श्रद्धालु बा ओकरा खिला दिया। अच्छा, ये हम कहत हई जे 10वीं मनोरंजन ला अभी बात हम पूरा नहीं। 10वीं के दिन जे बा से खिचड़ी के भी प्लान रहा। जी, जौन की खिचड़ी बांटल भी जाला जहाँ था के दौरान में बांटल जाला, बांटल भी जाला, और भंडारा भी, मतलब कितना जब जैसा मन बा अपन खाए। बड़ नीक लागला, बड़ नीक लागला, बहुत बढ़िया लागला, बहुत स्वादिष्ट लागला। माई के दया दृष्टि खिचड़ी जौन बा से बहुत बढ़िया बनला, लोग बहुत ज्यादा पसंद करला, प्रसाद के रूप में बांटल जाला। मुखिया जी बड़ा मेहनत करला, मुखिया जी के बहुत बड़ा सहयोग बा। समझिए पूजा जो होता है में सबसे ज्यादा योगदान अगर बात संजीत मुखिया जी के बा। तो अब हम चाहते हैं कि कार्यक्रम जौन होता है वो तो हमनी के
एथी जो बनता उसका सांस्कृतिक कार्यक्रम हाँ। उनमें कुछ और बा जैसे जागरण बा चाहे ऑर्केस्ट्रा बा ये सब आगे ऑर्केस्ट्रा 10वीं के दिन भसान कर दी। अच्छा ऑर्केस्ट्रा 10वीं के भसान के दिन बा आ जागरण भी हो सकता अब एक प्रोग्राम सोचल जा रहल बा हाँ। माने जैसन दब के विचार होई वही हिसाब से काम ए साल जैसे तैसे हमनी के निकाल लेते हैं लेकिन हाँ। अगला साल हमनी के कोशिश करम की एगो ड्रामा ऐसे हो के चाहे दूगो लेकिन कम से कम एगो भी अगर हो जाए दूगो ड्रामा हमनी के खेलल जाई और वालों के सहयोग के जो सकता बा वालों सहयोग करी आ हमनी के तो तत्पर है यही अब की बार ड्रामा कहल जाई जो अगला साल आई का बाबा हाँ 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 तो बाबा के कॉमेडी भी रुआ लोगन देखले हैं बहुत बढ़िया कॉमेडी होखला मुखिया जी भी बारन इहो एक नंबर कॉमेडियन बारन जितेंद्र मास्टर साहब बारन इहो एक नंबर कॉमेडियन बारन हमरा के रुआ लोग तो जानते हैं तब हम चाहते हैं कि अब विशेष जानकारी हमनी के और दे हम लेकिन अभी हमनी के प्रणाम नमस्कार करत है और फिर हमनी के रुआ लोग से फिर भेंट करम का जय हिंद जय भारत जय हिंद जय भारत जय दुर्गा माँ जय दुर्गा माँ हमनी के अगर जो बात विचार ठीक लागल होखे तो रउआ लोग देखल करी हाँ। करी हाँ देखी खूब देखी खूब और पूरा आनंद उठाई लोग चैनल के भी लोग ध्यान देवे के बाद